MSY टीवी चैनल को यहाँ से सब्सक्राइब करें, यहाँ से सब्सक्राइब करें और इस बिल के आइकन पर क्लिक करें, यहाँ पे क्लिक करें कि वीडियो आप देख सके सबसे पहले। Among saka 2D yo project te usda amunga convert kau 3D ta 3D mean 3 dimension jemung saka pa ai ke 3 dimensions discuss kigi length width or height the 3D ro para 3 lazimi toolbars jemung saka right side ta prati yo chede jemung saka aga view toolbar de dwem toolbar shade or drem 3D orbit toolbar da chita so har sai ke right click ki da toolbar zanta open kore shi dumane 3D orbit toolbar de daga se shade toolbar au view toolbar da taso open kore shi us yo 2D project 3D ta convert को लपारा दो तरीके इस्तेमाली की यो change and elevation method दे और यो extrude method दे change and elevation यो फर्जी तरीका ना और extrude चिदा अगम सखारियल method दे द 3D के चिकम इस्तेमाली की उस दा जो पर 3D व्यू की कतल वाड़म नगेर पारमा सखा दिलता पो व्यू टूल बार की यो कमांड प्रोते साउथ वेस्ट आइसोमेट्रिक व्यू जिसे पर ये बाने क्लिक कम दा माता उस 3D व्यू की शो की जो मां सखा दिलता Z एक्सिस शो की पर चेंज और एलिवेशन के चिकम कमांड इस्तेमाली की आगे तक चेंज कमांड वही दिलता केमा ओली का चेंज एंटर में का दे वही सेलेक्ट ऑब्जेक्ट जो तौली कम आल और डबल एंटर उस कमांड बार बांधे मैसेज रागे स्पेसिफाई चेंज पॉइंट आर प्रॉपर्टीज पी जे एंटर कॉम द प्रॉपर्टीज दोबारा दिल देखिए मसखा उस प्रॉपर्टीज ओपन शो पाई के डिफरेंट प्रॉपर्टीज दी जमगा जे देखिए 3D पार कम इस्तेमाल की अगर एलिवेशन और थिकनेस दे थिकनेस तो मंगा दिजा के मुराद अखलू हाइट और एलिवेशन ना मंगा मुराद अखलू उस फॉर एग्जांपल मंग सखा यो ऑब्जेक्ट ते अगर पस मका बाने प्रोत ते हगा मंगा दस मकेना 2 फुट या 3 फुट या 4 फुट ऊंचा तोल वाड़ू अनगा मंगा पर एलिवेशन की कंसीडर को उस मंगा दी दीवान ला हाइट वर्क अंदा मंगा पर थिकनेस के वर्क द थिकनेस शॉर्टकट की TH और एंटर दे विल स्पेसिफाई न्यू थिकनेस द थिकनेस वर्का यानी हाइट वर्का दीवाल्स ला द दीवालों स्टैंडर्ड हाइट द इंजीनियरिंग द उसूल मुताबिक अगर 11 फुट थे लकी वजह उलिकम 11 फुट और एंटर और दोबारा एंटर उस मसखान द दीवालों चिदिन द 3D तक कन्वर्ट शो 11 फुट हाइट देवा अगस्ता उस द मसखा सिंपल प्रेम शो की चिजवाम चेहरा दा मसरा मेन वाल से संगखकारी की आगे मुताबिक मसखा शोशी गैर पर शेड टूल बार इस्तेमाली दिल देखिए उस दा मसखा डिफरेंट टाइप्स ऑफ शेड्स लग प्लेट शेडेड दायो टाइप ते दा से ग्राउंड शेडेड और प्लेट शेडेड एजेस उस देखिए दा मसखा दा विंडोज एरिया दा और दा डोर एरिया दा देखिए बाजो डोर्स जोड़ोम और विंडोज वो देखे जोड़ोम REC एंटर कम द रेक्टेंगल लपारा द दे कार्नर न तर दियो कार्नर पूरे मायो रेक्टेंगल राका दगा रेक्टेंगल बस सेलेक्ट कई और वापस पागा चेंज कमांड टाइप कई P व एंटर को द प्रॉपर्टीज द पारा TH द थिकनेस द पारा दे रेक्टेंगल लव मंगा थिकनेस वर्कू 4 फुट और एंटर उस द रेक्टेंगल में सका 4 फुट थिकनेस दवागस्त उस पदा मुंगा द दीवाल बिल्कुल ले सर तरसौ दिलबा एलिवेशन वर्क यानी दिसमा के ना मुंगा द पोजीशन लग अपवर्ड बुजू अंदर पर मुंगा एलिवेशन कमांड इस्तेमाल हो द डोर स्टैंडर्ड साइज छे अगा मुंग सका 7 फुट ते P पर प्रॉपर्टीज E पर एलिवेशन और 7 फुट मुंगा दिला एलिवेशन वर्क उमदा तरीके से रोमंगा विंडो द पारों यो रेक्टेंगल ड्रा को REC एंटर स्पेसिफाई फर्स्ट कॉर्नर और सेकंड कॉर्नर अब सेलेक्ट को चेंज P पर प्रॉपर्टीज TH पर थिकनेस 3 फुट तिलमा थिकनेस वर्क और E पर एलिवेशन टोटल हाइट उनसका 11 फुट ते चेद 11 द 3 माइनस शीन उनसका 8 पातशी तिला उनका एलिवेशन वर्कू 8 फुट और डबल एंटर नो 3 फुट मासका
rectangle thickness شو او 8 فوټ چې دنده د هایټ شو. همدغه طریقې سره به یو بل rectangle واخلم لاندې هغه هم سلیکټ کو چینج پی بار پراپرټیز टी एच पर थिकनेस दिله به اوس مونږ 3 فوټ थिकनेस ورکو ځکه چې وینډو مونږ څخه د ځمکې نه 3 فوټ اوچتای. اوس دله مونږ دا ویو چینج کولی شو د دې ویوز نه. اوس دا مونږ څخه په ساوث ویسټ آیسومیټریک ویو باندې دی، دا مونږ په ساوث ایست آیسومیټریک ویو باندې هم کتی شو او په نارت ایست باندې هم په نارت ویسټ باندې هم. همدغه طریقې سره به دې سایډ ته هم ډورز اینڈ وینډوز کریټ کو. rectangle select change p for properties th for thickness 4 feet e for elevation 7 foot. REC enter, specify first corner, second corner, select change p for properties th for thickness 3 foot e for elevation 8 foot and double enter. REC specify first corner, second corner, select change p for properties th for thickness 3 foot and double enter. تا موږ څخه په چینج الیویشن باندې یو سمپل 3D جوړه شو. اوس که پرز کا په دې رومز باندې موږ پرزي چت اچول غواړو اند دې ټاپ ویو ته براشو. دی ویو ته ټاپ ویو ویل شي. هیچ کمانډ دینه مخکې موږ وکړو نو h په انټر کو د هیچ ته پاره سواچز ته براشو او دلته کې به ادر پری ډیفاینډ کې سالډ سلیکټ کو اوکے پک پوینټ دی ایریا کې او دی ایریا کې بدن کلیک کو انټر او اوکے. اوس ساوث ویسٹ آیسومیټریک ویو نو څخه لاندې بیس کې پراته دي دا به سلیکټ کو ته چینج p for properties e for elevation and 11 foot double enter. 3D orbit په مدد سره دا مونږه روټیټ کولی شو دی دا ویو وغیره چینج کولی شو چې کوم سایډ نم د تاسو کتل غواړئ نو کتی شئ. دا بل 3D کنټینیوس آربیټ دی دی مونږ څخه موشن کوي چې په کم موشن کې تاسو پرېښوده.